जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा। अउ संगवारी हो, बिहनिया के सब झन ला राम राम। अउ जइसे कि देखाय रहेंव मैं, अम्मा ह एदे लीपे हे पूरा चारों मुड़ा ला एदे। संगवारी हो, देख लेवा, है ना। अउ एदे तुहर मामी बइठे हे खाना बनाए ला, बढ़िया से एदे देख लेवा। का सब्जी हे जी? जिमी कांदा के बड़ी। जिमी कांदा के बड़ी हे? हाँ। त संगवारी हो, जिमी कांदा अउ आलू के सब्जी, है ना, मतलब आलू अउ जिमी कांदा के जेन बरी हे तेन लेके हम बनावत हे। ठीक हे संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, घाम मतलब ठंडा के दिन म आज ले ठंडा जनावत हे, है ना जी। बने ठंडा लगत रहिस हे। अउ बढ़िया बाहर म निकल के चूल्हा बार के अपन आगी तापत तापत खाना ल बनाही, है ना। अम्मा बाबू कहाँ हे? बाड़ी म सब्जी लगाथे, धनिया मेथी लगाथे, अउ खेड़हा ल कल के लगा डरे हे। कल के खेड़हा ल लगा डरे हे। अउ धनिया मेथी अभी लगात हे। मही ह त लाय हंव धनिया मेथी ला अभी, है ना। त चला संगवारी हो, बारी ले भी थोड़ा देख के आथन, है ना। त चला मोर साथ बारी म, अउ तैं ह बना ले खाना ला, ठीक हे, जल्दी बनाबे। काबर? काबर का, जल्दी बना। त एदे अम्मा ह पानी लेगे लाए हे, जेन मेथी धनिया लगाही तेन म पानी छींचे बर। त चला बाल्टी म पानी लेके जाबो संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, इही म लगही धनिया मेथी ह, तेमा पानी दरपत हन, है ना। ये अम्मा कति बर खेड़हा लगाए हे, देवा? कच्चा ही तेने। एमा खेड़हा लगे हे। ओमा आलू हे। अउ ओ वाले म आलू अउ लाल भाजी। त एदे संगवारी हो, पानी छींच डरे हे। अउ पहिली तो धनिया ला लगाइसे, ओखर बाद पानी छींचिसे, है ना। मैं थोड़ा लेट हो गे हंव, कोई बात नहीं। का करत हस? आगी ज्यादा बरत हे, बाहर म तो बुझो हे पानी डाल। वीडियो बनात हस का? एडिटिंग कर। एडिटिंग करत हस, एडिटर बाबा हो गे तैं ह। ताजा ताजा टमाटर, ताजा ताजा टमाटर। बढ़िया हे। त एदे बाबू ह जाथे मॉर्निंग वॉक म, त फूल ले लाथे महादेव बर, है ना। ओही कोती जाथे त ओही तरफ ले धरत आथे फूल ला। त एदे मैं लाए हंव प्लेट ला, टमाटर वमाटर काटही संगवारी हो, लेकिन ना मेथी के फोरन ह बहुत ममहाथे, ठंडा के दिन म बहुत चलथे मेथी के फोरन, अउ अच्छा भी लगथे सब्जी मन ह संगवारी हो, मजा आ जाथे। ओखर जेन खुशबू रहिथे ना, तेखर तो अउ स्वादे ह बढ़ाथे। अब आ गे हन फेर बारी म, अब ओला पलिया बनाबो, मांदा, मांदा किथे। त चला मोर साथ, है ना संगवारी हो, देखथन। त एदे संगवारी हो, बाबू ह सब माटी ल तीर के मांद बनावत हे। मांद मतलब पार बनावत हे संगवारी हो, ताकि ओमा पानी डालबो त ओही म अच्छे से रुके, है ना, नीचे तक जाए अउ नीचे से पानी ह मिले कहिके। त एदे ओमा, त एदे कुदरी म रपोटे के बाद संगवारी हो, हाथ से ओला ओखर शेप ला देवत हे, ताकि वो अच्छे से बन जाए। डाल डरे का बरी उरी ले? या। आज कांदा बरी देखथन कइसे मिठाथे। मैं त पहिली बार खाहूँ कांदा बरी। बढ़िया लगथे बेटा। त खाए हस? साग के दे बरा कांदा। मोर पहिली रही। ओ काय हो बरा? कांदा। बड़ा का? एक से एक से बना हे गा। पूरा छरिया गे रहिसे गा, त गुदल उसने बरा कस बना बना के सेंक दे रहे हे घाम में। ठीक हे। देखा थोड़ा संगवारी मन ला खोल के देखा भाई। नीचे में टमाटर वमाटर सब हे। टमाटर वमाटर सब डाले हे। टमाटर, लहसुन, हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर अउ नमक। अउ फेस पाउडर, पॉन्ड्स पाउडर नहीं डाले हे। वो सिर्फ मुंह म लगाए के, डारे के। चल ठीक बा, बने बता दे, नहीं तो अपन तय सब्जी बनात होबे ना, तय डालत होबे फेस पाउडर। या तो जैसे मुंह कान ह चमक जाथे, मोला लगाए से, वैसने सागो ह चमक जाही। है? साग ला चमकाना थोड़े है। त का करना है? मिठवाना है। मिठवाना है। ठीक है तो भाई। तो संगवारी हो, हमर गांव के रैली निकले हवन स्कूल के। अरे, उ कोती लेखर रे। तो जे संगवारी हो, अब बनात हे भात। पैना फोड़ डरे हे ना। ते दे संगवारी हो, इमन ह देखत हे, अम्मा मन ह पिक्चर, खाना वाना खा डरिस, 12 बज गे हे। अउ का पिक्चर चलत हे, राम तेरी गंगा मेरी। पुराना पिक्चर देखे बर इमन ह बैठ गे हे। टीका जरूर लगाना है, टीका जरूर लगाना है। बीमारी दूर भगाना है। त संगवारी हो, ए दे रैली निकले हे, सब स्कूल म निकले हे। अही बस स्कूल म नहीं, पूरा छत्तीसगढ़ के हर स्कूल म, है ना। का चीज बर निकले हे संगवारी हो, उहू ल बतात हवं मैं ह, के कोरोना के जेन वैक्सीन हे ना, ओला लगवाए बर, प्रेरित करे बर निकले हे संगवारी हो रैली ह, है ना। काबर कि कई झन ऐसे व्यक्ति हे जेन अभी तक कोरोना के टीका नहीं लगवाए हे, तिखर मन बर प्रेरित करे बर छत्तीसगढ़ शासन द्वारा स्कीम निकाले हे संगवारी हो के नारा लगाए के जरिए हर झन ला प्रेरित करना हे के कोरोना टीका लगवा ले करके संगवारी हो, है ना। बहुत ही अच्छा प्रयास हे, अउ सब झन ला टीका लगवाना हे संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हा कि हमन बारी ला का चीज बर साफ करे हन, ओमा हमन ह साग भाजी लगाए हन संगवारी हो, है ना। तो जेन म आलू लगाने वाला हन, तेन म आज लगाबो संगवारी हो आलू ला, अउ ओखर प्रक्रिया ला आप मन ला कल के वीडियो में देखे ल मिलही संगवारी हो कि कइसे हमन ह आलू लगाए हन, है ना। तो वो जेन मांदा भरे हन ना संगवारी हो, ओला इसलिए भरे जाथन ताकि ओमा ले पानी ह मत निकले, एक ठा पलिया बना लेथन, है ना संगवारी हो। तो एखर बर हमन ह बारी ल मस्त साफ सफाई करे हन ताकि घर के भी ताज़ा ताज़ा सब्जी खाए ल मिल सके अउ धनिया मेथी भी मिल सके संगवारी हो ना। मतलब छोटे छोटे जेन जरूरत के सामान हे, जेन हर सब्जी में लगथे, तेन ह अपन घरे म उपलब्ध हो जही। तेखर सेती हमन ह ओला लगाए हन संगवारी हो, है ना। अउ आप मन जानत हा संगवारी हो कि हमन एक ठा नवा चैनल बनाए हन, है ना, जेमा रील्स बस डालबो। अब ब्लॉग भी आ सकत हे, लेकिन अभी तो ब्लॉग के खैर कोई ये नहीं है, काबर कि हमन एक ही ठी चैनल म ही म ज़्यादा व्यस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, उहू चैनल ला आप मन ह सपोर्ट करा, अपन प्यार मया दुलार देवा संगवारी हो, है ना। गोलू नानू दुनिया करके बनवाए हे नानू ह, ओला रील्स डालबो कहिके शॉर्ट वीडियो, है ना संगवारी हो। तो उहू ला चैनल ला आप मन के मया दुलार के जरूरत हे। अउ चिंटू के भी बने हे संगवारी हो एक ठा चैनल, है ना, चिंटू गंधर्व करके। तो ओमा ओखर मस्ती भरे वीडियो आप मन ला उहू म देखे ल मिल जाही संगवारी हो। त उहू चैनल ला आप मन के मया दुलार अउ प्यार के जरूरत हे, त आप मन दोनों चैनल ला सपोर्ट करा अउ सब्सक्राइब करा संगवारी हो, अपन मया दुलार ला उहू चैनल म बनाए रखा संगवारी हो। त बहुत मेहनत करके आप मन जग वीडियो पहुँचाए के कोशिश करथन संगवारी हो, तो मेहनत के फल आप मन ह जरूर देहा। अपन मया दुलार बना के संगवारी हो, अपन आशीर्वाद बनाए रखा सदैव, है ना। दोनों चैनल म, उहू चैनल म, दीदियों के म, अउ सब झन के म संगवारी हो। मैं ये नहीं कहता हूँ कि सिर्फ हमरे बस म अपन मया दुलार बनाए रखा, सबके लज्जे, सबके मानसिकता एक जैसे नहीं है, सबके ला आप मन ह लाइक, सब्सक्राइब अउ शेयर भी करा संगवारी हो। तो संगवारी हो, सब झन के साथ साथ भी हमरो मन के आप मन ह मया दुलार बनाए रखा हमरो चैनल म संगवारी हो। तो जैसे कि आप मन जानथा संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के आज जन्मदिन हरे, तो आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। त संगवारी हो, गीतिका सिन्हा जी के आज जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, सौरभ जी के पत्नी के, अदिति अग्रवाल के जन्मदिन हरे संगवारी हो, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ सरोज जगत के तक जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार सदैव इसने बनाए रखा संगवारी हो। त संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।